जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन कइसे हा? आशा करत हँव आप सब झन बढ़िया होइहा अउ आप मन के दुआ धरम से महूँ बढ़िया हँव। त संगवारी हो, आज के नवा वीडियो में आप सब झन के स्वागत हे। अउ आज के एक नया वीडियो हे संगवारी हो, केंदई झरना जात हों मेला घूमे ले, जो आज आखिरी दिन हे मेला के। मोला ऐसे पता चलिस कि आज केंदई के झरना के आखिरी दिन हे, तो महूँ के लगिस कि मैं जाऊँ, आप मन बर वीडियो बना के आप मन ला देखाऊँ। जेमन जेमन नइ जा सकत हा, तेमन मोर वीडियो के माध्यम से देख सकत हा। तो वीडियो में बने रहिहा। अउ हाँ, नवा होइहा तेमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, बेल आइकन ला ऑल में सेट कर लिहा, काबर कि यही प्रकार के जब नवा नवा वीडियो डालहूँ तो आप मन ला देखे ले सबले पहले मिलही। तो चला फिर मिलत हन मेला में। त संगवारी हो, पहुँच गए हों मेला अंदर। देख सकत हा आप मन, कतना जबरदस्त भीड़ लगिस हे। अउ मेला ला पाछू देखाहूँ संगवारी हो, सबसे पहले आप मन ला देखाहूँ मैं झरना। झरना देखाए के बाद आप मन ला मेला देखाहूँ। भैया में चैलेंज एक्सेप्ट करिस हे, पता नहीं कर पाही कि नहीं। त संगवारी हो, आप मन ला लेके जात हूँ सीधा मैं झरना। चला फिर मिलथन झरना में। त संगवारी हो, पहिला सीढ़ी पहुँच गए हों। अब धीरे धीरे नीचे उतर के देखाहूँ आप मन ला। अब बहुत खतरनाक टाइप के दिखत हे, देख सकत हा। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, ये झरना में पहुँच गए हों, उतरत हों सीढ़ी में। देख सकत हा, साइड से आए हों। आप मन ल दिखत हे झरना, पानी जो गिरत हे। संगवारी हो, आप मन देख सकत हव, नीचे आ गए हन अउ झरना के पास, अउ यहाँ के व्यू देख सकत हव, कितना बढ़िया हे। अउ नीचे भी देखे आइन हे, देख सकत हव, कितना भीड़ भाड़ चलत हे नीचे। आप मन ला वो जहाँ तक पानी गिरत हे, ओ जग जाके देखात हव, ओ जग ले व्यू कैसे, कितना मस्त दिखथे। ऐसे रास्ता हे, ये सब रास्ता से गुजर के जाना पड़त हे। देख सकत हा कैसे मस्त व्यू दिखत हे आप मन ला। ऊपर से जो गिरत हे पानी ह इकट्ठा होवत जात हे। त संगवारी हो, जाके नज़ारा देख सकत हा आप मन, व्यू कितना मस्त दिखत हे जी। आप मन ला एकदम जहाँ जब पानी गिरत हे, जस्ट ओकर नीचे ही आ गए हों, देख सकत हा। त संगवारी हो, देख सकत हा, ए जगह पिकनिक मनाए के बहुत अच्छा जगह हे। अउ ए जहाँ दू चार झे भाई मन हे, ओमन जग जानब कहाँ के हे अउ आज मेला देखे आइन हे। त भैया, कहाँ के हे यार आप मन? हम? हाँ? कोरबी, कोरबी। कोरबी से? हाँ। भैया, कोरबी से आइन हे मेला देखे ले अउ ये झरना ला देखे ले। कैसे लगत हे आप मन ला झरना में आके? अच्छा लागत हे। अच्छा लागत हे। अउ कतना दूर पड़थे आप मन के गांव हर यहाँ ले? 30। 30। 30 किलोमीटर पड़थे। हर साल आथे तुमन देखे ले मेला? हर साल या कभी-कभी। अच्छा, कभी-कभी। मतलब आते रहथा तुमन आप, है ना? आते रहथे। अब पास में हे त। हाँ। पिकनिक भी आ जाते हैं। हाँ, तो पिकनिक मनाए के भी जगह बहुत बढ़िया हे। तो देखत हा संगवारी हो, पिकनिक मनाए के भी जगह बहुत बढ़िया हे जग। तो आप मन पिकनिक नया साल में आ सकत हा पिकनिक मनाए ले। नज़ारा देख सकत हा, कतना मस्त दिखत हे। तो संगवारी हो, झरना के नीचे साइड अभी देखात हों। पिकनिक लायक ही है। पिकनिक के लायक मस्त जगह है। आप मन कभी भी देखना कितना मस्त। पिकनिक मनाए आ सकत हा। और चारों तरफ हरा भरा। कभी मौका मिलही तो जरूर अइहा संगवारी हो। देख सकत हा संगवारी हो, सीढ़ी के नीचे, चट्टान के नीचे पानी निकलत, नल लगिस हे, देख सकत हा। शिवलिंग हे, वहाँ पानी चढ़त हे। अउ एक झन चढ़ात हे पानी, मोरे संग त लागे पानी चढ़ाए, अइसे देख सकत हा। त हमन घूम धारे हन संगवारी हो, अइसे सीढ़ी में पहुँच गए हन, चढ़त हन ऊपरे। अउ अब ऊपर के नज़ारा देखाहूँ ऊपर से। अब तो टाइम मिले है। तो संगवारी हो, नीचे से ऊपर आ गए हों, जो झरना के नीचे गए रहे और थक भी गए हों। बहुत घाट है, सीढ़ी मन ला चढ़ा चढ़ा थक गए, नीचे ऊपर में आ गए, जो व्यू पॉइंट बनाइन है, देख सकत हा। अब ए जगह ले जाबो मेला में घूमे, अब आप मन ला मेला घुमाहूँ, देखिहा। तो चला वीडियो में बने रहिहा, मिलत हन मेला अंदर। तो संगवारी हो, यहाँ विवाह मंडप भी लगिस हे, हमको लागथे शादी वादी सब हो गइस हे। अउ अंदर के नज़ारा देख सकत हा, कुछ इस प्रकार के हे। केला भी लगिस हे, अउ जो मंडप लगे रहिस, अब शादी हो गइस, सब साफ सफाई करत हे। संगवारी हो, यहाँ जो शादी होत रहिस, वो संपन्न हो गइस हे, सब झन के शादी हो गइस हे, और हमन बहुत लेट में पहुँचेन, ओकर वजह से नहीं दिखाए पाए। अंदर के कुछ नज़ारा है जो ये प्रकार के है, जो आगू संगवारी हो देख सकत हा, बाजार के नज़ारा कुछ ए प्रकार के है, बहुत भीड़ भाड़ चलत है। या हरिओम आइसक्रीम वाला चोकोबार आइसक्रीम, आइसक्रीम भी खाए ले मिल जाही मेला में। और सब प्रकार के दुकान लगिस हे, देख सकत हा, खाई मिठाई, पर्स, बैग, चश्मा वगैरह के भी दुकान लगिस हे साइड में। और जब फोटो शूट, फोटो खिंचवाए के निकलवाए सकत हा तुरंत। एहू जग फोटो शूट होवत हे। डेकोरेशन देख सकत हा आप मन। हाँ, हाँ। आइए, फोटो खिंचा ले, मात्र 50 रुपया। 50 रुपये में आप फोटो खिंचवा सकते हैं अपन फैमिली के साथ। अगर आए हुए तो मन अपन अपन फोटो खिंचवा सकत हा। आप मन एक चिन्हा रख सकत हा। 50 रुपये भैया, मात्र। एक चिन्हा रख सकत हा कि केंदई झरना में मेला में आए रहेन, ओकर 50 रुपया में एक फोटो खिंचा सकत हा। संगवारी हो देख सकत हा, जब फोटो खिंचवाए बर लाइन लगाइन हे बहिनी मन। चैनल का क्या नाम है? KS जगत ब्लॉग। लाइक सब्सक्राइब कर दीजिएगा, है ना? ठीक है। फोटो खिंचा रहे हैं आप लोग? हाँ। संगवारी हो, भीड़ देख सकत हा, कतना जबरदस्त भीड़ है। और आज आखिरी दिन है मेला के, पूरा कचाकच भीड़ लगिस हे चारों मुड़ा, कोनो कति जगह नहीं है पैर रखे के, देख सकत हा। तो संगवारी हो देख सकत हा, आनी बानी के दुकान भी लगिस हे, जेन मन तेन खरीद सकत हा। अगले बार जब मेला लगही तो आप सबको यह जितना भी देख। अगले बार जब मेला लगही संगवारी हो तो सब कोई आके मेला घूम सकत हा, सामान भी ले सकत हा। और अइसने वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला सेट कर लिहा। त संगवारी हो, अब हमर टाइम भी हो गइस हे जाए के, अब निकलत हन मेला से। आप मन देख सकत ह, तुमन ला घुमाए मेला पूरा, अउ कतना भीड़ रहिस आज के मेला में, आखिरी आखिरी मेला में, और भी आत हैं। तो ठीक है, अब मिलत हन। तो संगवारी हो, टाइम हो गइस हे हमर निकले के। देख सकत हा, रोड अभी भी आत जात हैं बहुत ज़्यादा, जो बीच में है वो बहुत ज़्यादा भीड़ है, अभी भी आत हैं मेला घूमे बर। देख सकत हे, 50 रुपया में सेल लगिस हे, वो का चीज़ है, आप मन ला देखात हूँ। भैया, शर्ट के सेल लगिस हे संगवारी हो, देख सकत हा, 50 रुपया में कोई भी छांट निमार के, यहाँ से देख सकत हा, वहाँ तक 50 रुपया में कोई भी छांट निमार के शर्ट, टी शर्ट है संगवारी हो। कतना के है भैया? एक टी शर्ट कतना के है भैया? 50 रुपया के है भैया। 50 रुपया, 50 रुपया के टी शर्ट और शर्ट, 50-50 में सेल लगिस हे संगवारी हो, देख सकत हा, शर्ट और टी शर्ट। जो खरीदे वाला मन बहुत छाटत हैं। सेल बहुत जल्दी खतम होए वाला है, काहे कि शाम भी हो गइस हे, सबके जाए के टाइम में खतम होए वाला है। जल्दी अइहा संगवारी हो, तब 100 में दो, 100 में दो, छांट निमार के शर्ट भी और टी शर्ट भी। तो संगवारी हो, मेला ले मैं वापस आ गए हन। देख सकत हो, साइड में मेला लगिस हे, मैं आ गए हूँ अपन गाड़ी जग। अउ अब हमन निकलत हन। तो जेमन नावा होइहा, तेमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ वीडियो ला शेयर कर दिहा। आज के वीडियो हर बस इतनी तक रही, अब फिर मिलथन नावा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार।